वफ़ाक़ी हुकूमत सिंध में बिजली चोरी बाबति अंग अखर जारी करे छॾिया आहिनि। अवांखे अपडेट कयूं पिया। पावर डिवीजन जो चवणु आहे त सिंध जे 8 ज़िलनि में 50% बिजली चोरी थिए पई। रिपोर्ट में चयो त 19 ज़िलनि में 30% लोड शेडिंग आहे। पावर डिवीजन जो चवणु हो त रुगो 2 ज़िलनि में बिजली चोरी जी शरह 20% आहे। जैकबाबाद में 59 ऐं सजावल में बिजली चोरी 58% आहे। लाड़काणो 57 ऐं कश्मीर में बिजली चोरी 56% आहे। अवांखे नासिन अपडेट कयूं पिया। अहम ख़बर खां वफ़ाक़ी हुकूमत सिंध में बिजली चोरी बाबति अंग अखर जारी करे छॾिया आहिनि। पावर डिवीजन जो चवणु आहे त सिंध जे 8 ज़िलनि में 50% बिजली चोरी थिए थी। रिपोर्ट में चयो वियो त 19 ज़िलनि में 30% लोड शेडिंग आहे। पावर डिवीजन जो चवणु हो त रुगो 2 ज़िलनि में बिजली चोरी जी शरह 20% आहे। जैकबाबाद में 59 ऐं सजावल में बिजली चोरी 58% आहे।